ध्रुवाणी तिर्मतिर्मम स्मृते सकलकल्याणाभाजनं यत्र जायते पुरुषस्तवजं नित्यं व्रजामि शरणं हरिः सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम् येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः लाभस्तेषां जयस्तेषां कुजस्तेषां पराभव येषामिन्देवरस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् ॐ गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनम् महागणाधिपतये नमः ॐ सदाशिवसमारम्भं शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तं वन्दे गुरुपरम्पराम् श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करम् वागर्धाविवसंवृत्तौ वागर्धप्रतिपत्तये जगतः पितरौ वन्दे पार्वती परमेश्वरौ ॐ वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः ॐ शुचिपुरन्दराभ्यां नमः ॐ अरुन्धती वसिष्ठाभ्यां नमः ॐ इष्टदेवताभ्यो नमः ॐ कुलदेवताभ्यो नमः ॐ ग्रामदेवताभ्यो नमः ॐ मण्डपदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः हस्तप्रक्षाళ్याचम्य प्राणानायम्य केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः उत्तिष्ठन्तु भूतपिशाचाः एते भूमिभारकाः एतेषामि विरोधेन ब्रह्मकर्मसमारभे प्राणायामे विनियोगः ॐ भूः ॐ भुवः ॐ सुवः महां जनः ॐ तपः ॐ सत्यमों तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् मापो ज्योतिरसमृतं ब्रह्मपूर्भवस्वरं मम उपात्तदुर्तक्षे द्वारश्री परमेश्वरबुद्धिस्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं शुभाभ्यां शुभे शोभने मुहूर्ते अभ्युदया मध्यब्राह्मणद्वितीयप्रहार्ते श्रीश्वैरवरः कल्पे वैवस्वतमनमन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डमेरुहोर्दक्षिणदिग्भागे श्रीशैलात् वायुव्यकृष्णा गोदावरयोर्मध्ये समस्तदेवता ब्राह्मण हरिहर गुरुचरण सन्निधानेन अस्मिन् वर्तमान व्यावहारिकचान्द्रमानेन स्वस्ति श्री क्रोधिनाम संवत्सरे उत्तरायण पुण्यकाले ग्रीष्म ऋतुः आषाढमासे शुक्लपक्षे अद्यः अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् तं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि